आइए दोस्तों, नागपुरी भाषा का grammar objective question को बनाने का प्रयास करते हैं। तो सबसे पहला सवाल है, माई कर दुलार कविता कौन राग में है? तो माई कर दुलार राग में कौन राग है? जनानी झुमैर कि मर्दानी झुमैर कि बांग्ला राग कि फगुआ राग? तो एकर में आंसर हो जाए सी ऑप्शन, यानी बांग्ला राग। Question number second, निज करम कर कविता कर रचनाकार के है? तो निज करम रचना कर कविता के है? तो एकर आंसर हो जाता है धनंजय नाथ। क्वेश्चन नंबर तीसरा बाटे, तोर बिना कविता में मीन के कहल गयल है? तो तोर बिन मतलब तोर बिना कविता मीन के का कहल है? मछरी कर, यानी option number A. Question number 4, Parthanand Tiwari का लिखल कविता है के? तो ये लिखल कर कविता के नाम का है के? एकर लिखल कविता के नाम है के सोना न रूपा भेल। क्वेश्चन नंबर 5, अलगटे कर का अर्थ होवेला? अलगटे का अर्थ होवेला? अलगटे का अर्थ मतलब आसानी से, अलगट मतलब आसान, यानी answer option number D. मती करूँ शान कौन राग कर गीत है के? तो मती कर शान कौन राग कर गीत है के? मर्दानी झूमर, यानी बी ऑप्शन। कोयल कविता के लिख हैं? तो कोयल कविता लिख हैं मुकुंद नायक। विकट समस्या कविता में कौन समस्या के दर्शाल गलक है? तो एकर में दर्शाल गलक है कि अशांति, भ्रष्टाचार, महंगी, यानी सब है, यानी option number D. बथा कविता में हरियर बनकर माझे कौन उदास ठड़ा है? तो इसमें ठुठू गाछ ठड़ा है, यानी option number B. जिंदगी यात्रा कविता का रचनाकार के है? तो एक रचनाकार है प्रमोद कुमार राय, यानी option number B. कहिया कहब अपन my माटी, अपन गतर अपन माटी, ई कविता, ई पंक्ति कौन कविता में लेल गेल, कौन कविता से लेल गेलक है? तो ये लेल गेलक है माटी, यानी option number C. फिर देखो आगे चले थे, अखबारी शब्द कर का अर्थ होवेला? तो अखबारी शब्द का अर्थ होवेला पोटराइक, यानी option number C. पोटराइक मतलब पोटारना, यानी हक करना। हमरे कर नागपुर कविता में का कर वर्णन है? का कर वर्णन है? तो इसमें वर्णन है यानी कोकिला कर, महुआ रस कर, यानी मांदर कर, यानी सौवे कर, यानी option number D. चांद मुस्काय कविता में उर के कहल गेलक है? तो उर के कहल गेलक छाती के। आह्वान कविता में के मन के जगाल गेलक है? के मन के जगाल गेल है? तो राव के जगाल गेल है, मुंडा के जगाल गेल है, ठाकुर के जगाल है, यानी सभे के, यानी option number D. अनमोल का है? तो अनमोल क्या है? यानी मातृभूमि है, मायकर कोरा है, निज भाषा, यानी इसमें सभे हो जाए। बसंत कर रचयिता के हकै? तो बसंत का रचयिता के हकै नईमुद्दीन मिर्दाहा, यानी सी ऑप्शन हो जाता है। मनु कर जिंदगी कर तुलना केकर से करल गेलक है? तो सीतक बंधु से करल गेल है, यानी ऑप्शन नंबर सी, सीतक बंदूक से, यानी शीतकर बूंद से एकर तुलना करल गेल है। लाल रन विजयनाथ शाहदेव नागपुर कर कैसन कवि है के? तो ये दोनों कर कवि है के, यानी वीर रस कर का भी और ओज रस कर भी, यानी सी ऑप्शन हो जाता है, यानी दुयो कर। आगे देखा थी, साहनी उपेंद्र पाल नहन के जीवन देवल बात कर कहे ना? तो इसमें वसुधा कर बात कहे ना, यानी ये हो जाता है सी ऑप्शन। परमवीर अल्बर्ट एका कौन बचर कर युद्ध में भाग ले रहे हैं? तो ये 1971 के युद्ध में भाग ले रहे हैं परमवीर अल्बर्ट एका मन। झारखंड वंदना कविता में केकर चर्चा है? तो झारखंड वंदना कविता में केकर चर्चा है? यानी फनी मुकुट राय कर, सुत्यम्बे कर, रामगढ़ कर, यानी एकर में सभे कर वर्णन कर रहे हैं, यानी डी ऑप्शन। रिंगचिंगिया कविता में पेपला के कहल जाए? पेपला के का कहल जाए? फतिंगा, यानी सी ऑप्शन। सोहान कर अर्थ होवेला, सोहान का अर्थ क्या हो, का होवेला? तो सोहान का अर्थ होवेला बेस लागेक, यानी ये सी ऑप्शन। दुदुम्बी का हके? तो दुदुम्बी एक प्रकार के बाजा हके जेके बजाए जाए ना। हेठे देल में गहना कौन हके? तो ये खम्बिया भी है के, झिका भी है के, लहठी भी के, यानी एक ऑप्शन हो जाए सब है। कौन धन नियर कोई धन ना लागे? तो कौन धन कोई लागे? यानी विद्या, क्योंकि विद्या रही तो हर कोई मिल जाए, यानी विद्या जो है सबसे बड़ा धन हके। जदुरिया का हके? तो जदुरिया एक प्रकार के का हके, एक किस्म का नाच, यानी जिसे नाचे ना सबको मिल करके, यानी एक किस्म का नाच हो जाए, ये बी ऑप्शन। गणेश वंदना में गणेश जी का नाव है, नाव का है? गजबदन है, ये है, गजबदन है, ये है, और गजबदन हो जाए, विनायक हो जाए, सिद्धिदाता हो जाए, यानी एकर सभी ऑप्शन हो जाए।